अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग। अॼु जो व्लॉग स्टार्ट कयूं था। सुबुह जीअं मां उथियुसि निंड मां त मां रेडी थी पंहिंजी तयारी करे ऐं नाश्तो करे पंहिंजे निकितुसि ऑफिस जी तरफ़। ऑफिस ईंदे मां ॾिठो त अॼु गर्मी ॾाढी तपश हुई, छो जो बारिश जो मौसमियात वारनि चयो आहे त 27 अगस्त खां बारिशूं स्टार्ट आहिनि। इन करे अॼु वरी थोरी गर्मी वधी वई हैदराबाद में। त हलूं था असां ऑफिस जी तरफ़ ऐं ॾिसूं था अॼोको ॾींहुं असांजो कीअं थो गुज़रे। त मिलूं था ऑफिस में तव्हां सां गॾु। A few moments later. पोइ जीअं मां ऑफिस पहुतुसि त आदिल भाई चांहि असां लाइ करे छॾी रेडी। त पोइ चांहि मां पियां पियो त आदिल भाई खां बि मां हाल अहिवाल ऑफिस जा वठां पियो, छो जो सुबुह जो मां जीअं पहुचंदो आहियां ऑफिस मां त छोकिरनि खां हाल अहिवाल वठंदो आहियां कम जी सूरत हाल। त पोइ चांहि पीअंदे असां लॻी वियासीं पंहिंजे कम में। सो मिलूं था ऑफिस खां पोइ तव्हां सां। A few moments later. ऑफिस खां जीअं मां फ़ारिग थियुसि त अॼु सोचियो मां वॉक ते हली वञा। त पोइ मां वॉक ते आयुसि हिन स्पॉट ते। हीअ स्पॉट आहे हैदराबाद जो, तव्हां सभिनी खे त ॾिठल हूंदो, किन खे त ख़बर न हूंदी। सो मां ॿुधायां थो, हीअ आहे असल में ईदगाह हैदराबाद जो, जिथे ईद जी नमाज़ पढ़ी वेंदी आहे ऐं वॉकिंग ट्रैक बि हिन खे यूज़ कयो वेंदो आहे। काफ़ी माण्हू हिते ईंदा आहिनि हैदराबाद जा, वॉक करणु ईंदा आहिनि काफ़ी माण्हू हिते। ऐं हिते गेमूं बि थींदियूं आहिनि, क्रिकेट मैच थींदी आहे, केरु योगा करणु ईंदो आहे। काफ़ी एक्टिविटीज़ हिन ईदगाह ते थींदियूं आहिनि। त अचो त तव्हांखे बि असां हिन ईदगाह जो फुल व्यू ॾेखारियूं था ऐं घुमायूं था अॼु ईदगाह। त जीअं मां अॻियां वियुसि त वॉक जो, छो जो स्टार्टिंग हितां पई थिए वॉक जी, त काफ़ी माण्हू वेठा बि हुआ, छो जो वॉक करे के साई पटींदा आहिनि त हवा बि लॻे पई तेज़। पोइ असां बि ॾिठो त असां छो त अॼु वॉक बि कयूं था हिते ऐं तव्हांखे बि हैदराबाद ईदगाह घुमायूं था। त असां जीअं अॻियां वियासीं त काफ़ी माण्हू वॉक कनि पिया, के वापसी वञनि पिया, छो जो हर को पंहिंजे शेड्यूल जे मुताबिक़ सां ईंदो आहे ऐं वॉक कंदो आहे। त असां जीअं वियासीं, छो जो हिते साफ़ु सुथिरो माहौल आहे ऐं अपोज़िट में रानी बाग हिन सां मिलियल आहे, जो दीवार हिकिड़ी ई बैक वारी हिननि जी हिकिड़ी आहे। सो हीउ मैदान पूरो क्रिकेट लाइ बि यूज़ थींदो आहे ऐं ॿार हिते गेमूं खेॾंदा आहिनि, के वॉक बि हेठि कंदा आहिनि, के योगा। त हीअ कुझु मैच हले पई उन टाइम, नंढा ॿार ऐं वॾा गॾु पिया खेॾनि। त मां भेनरुनि खे वेही ॾिठो त ऐं भाईजान कुझु योगा बि करे पियो साम्हूं। हिते क्रिकेट मैच जाम थींदी आहे, छो जो खुलो ग्राउंड आहे ऐं वॾो आहे काफ़ी लेंथ में। इन जे करे क्रिकेट सभिनी जी पसंदीदा गेम आहे, त अक्सर माण्हू हिते क्रिकेट खेॾणु ईंदा आहिनि। ऐं हीअ शायदि भाईजान वेही कंहिंसां कचहरी करे पियो, त हिते शायदि मौसम जो मज़ो वठणु आयो। हीअ तव्हांजो साइड व्यू आहे जेको मूंखे ॾाढो वणियो। ऐं हिन जा कुल पिलर काउंट त नथा करे सघूं त केतिरा आहिनि, तव्हां पाण ॾिसी सघो था त केतिरी वॾनि पिलरनि ते ही ठहियलु आहे ऐं ख़ूबसूरत बिल्डिंग आहे। तक़रीबन परे खां व्यू हिन जो नज़र ईंदो आहे ऐं असां हींअर पहुता आहियूं हिन जे विच सेंटर ते, छो जो विच सेंटर खां ॾिसंदे ई बहितर ख़ूबसूरत लॻंदो आहे। त तव्हांखे बि ॾेखारियूं था हिन जो व्यू। ऐं हीअ विच सेंटर आहे, हितां बि माण्हू अची वञी सघे थो। पोइ असां आयासीं हेठि वारी तरफ़, छो जो असांखे हितां ई वापसी हलणो हो। त हितां खां मां चयो बेग जा ऐं कुझु हिन जी बिल्डिंग जा अव्हांखे व्यू ॾेखारियूं।
ऐं हिननि जी हिते ई मस्जिद आहे, निमाज़ जो टाइम थींदो आहे त पोइ माण्हू निमाज़ बि पढ़ी सघे थो हिते। त पोइ उन असां आयासीं ॿाहिरि जी तरफ़, त असांखे हलिणो हाणे घर वापसी। ऐं लास्ट में हिननि जी पार्किंग बि सुठी आहे, गाॾी पार्क आराम सां थी सघे थी। A few moments later. पोइ असां आयासीं मोबाइल मार्केट, जो सोनू खे पंहिंजी मोबाइल ठाराइणी हुई। पोइ ATM मां पैसा कढाई, छो जो मोबाइल वारे खे पेमेंट करणी हुअसि। पोइ आयासीं असां मिर्ची ते, असांखे लॻी बुख। पोइ असां पंहिंजो ऑडर ॾिनो, मिर्ची ते आयासीं ऐं ऑडर असांजो अची वियो तक़रीबन। पोइ मूं घुरायो ज़िंगर ऐं सोनू खायो स्पाइसी रोल। त पोइ असां बिस्मिल्लाह कईसीं ज़िंगर सां गॾु। ज़िंगर हो लश पश 360 मिर्ची जो, छो जो बहितरीनु मूंखे वणंदो आहे हिन जो ज़िंगर। त हाय हाय इतना सुकून। पोइ असां आयासीं गुल सेंटर जी तरफ़, छो जो सोनू खे कराइणी हुई पेंट शर्ट जी अल्ट्रेशन। त उहो माप ॾिए ऐं असां माप ॾेई पोइ आयासीं सादिक भाई वटि, छो जो सादिक भाई आहे मोबाइल मार्केट जो मास्टर। त हिन वटां मोबाइल खईंसीं ऐं पोइ असां निकितासीं घर जी तरफ़। A few moments later. पोइ असां आयासीं घर, त हरमेन असांखे ॾिनी खजूर ऐं ज़मज़म पाणी, छो जो असांखे मिलियो गिफ्ट। त असां खजूर पाणी पी ऐं व्लॉग खे कयोसीं एंड। इंशाल्लाह मिलंदासीं सुभाणे। फ़ी अमानुल्लाह।